अकेल्ला अकेल्ला? मोला ते पूछे रहिते एक पे आओ खा ले इसी की। काखर मेर गोठियात रथे, कर मुंह आगी लगे तेन हा, हैं? कन्हा तक हा पिराथे, हैं? जवान लड़की काखर काखर मेर गोठियात रथे। गाय गरुवा कम से कम खाए पिए लगे देती, हैं? अपने हा चार घाव हकन हकन के बोजत रथे, कर मुंह आगी लगत तेन हा। कानो हा नहीं सुनाय। छोड़ ना, ते गोठिया, मोर महतारी है ना, काम का दिन भर करत रथे, जाने। सगा मन के फोन तक नहीं आवत हे, हैं? बिहाव ला करे हन, कब तक मुड़ी में चढ़ा के रखबोन? अब एक झन टूरी दूसरा नंबर के हवे ते डौका ला छोड़ के बैठे। एकरे चार में पट पट ले कीरा परे होही। हमर दानमान बाबू कतका बढ़िया दई, अति बात मानथे, कतका बढ़िया, तेकर छोड़ के आगे। अब फोन आतिस त मैं ये टूरी ल जल्दी नट्टा कर देते हैं, मैं ले विदा कर देते हैं, कहा था। अरे भगवान, भैरी हस का वो? ए किरण, ये जी टूरी। दिन भर गोठियात रहथस। कहाँ गोठियात रहे? अपन संगी मन लंग तो गोठियात रहे। संगी लंग गोठियात रहे। देखा तोर मोबाइल ला। नहीं, नहीं, छोड़ ना। रख तो दीजिए दे। नहीं वो, मैं कहिथंव बेटी, अतक बड़का ते बाढ़ गे हस, परंग ना जाबे वो, तोला बिदा करहूँ, तब ते काम बुता करे ल सीखबे, तब तो होही रानी, हैं? काय, मैं तो हूँ बुता बुता करत रहिथंव। मैं जात ससुराल में नहीं करे सकंव ले बता, मोर सास नहीं रही करइया। हई, तोर सास कति वाले तोर बुता करके दिही? मैं तोर महतारी नो है बेटी, तोर सास है, तोला 10 बजे रांध के खवाही सास है। मार सास के तारीफ करत है। चिल्लात रहिथस जो तो है एकदम से, थोकन मोर संगी लंग गोठियान तक नहीं दस। अरे तोरेच बार बोलत हंव बेटी, तोर संगी संग मोला कोई परेशानी नहीं है, ते गोठिया, लेकिन काम बुता में ध्यान देना चाहिए ना। मैं डोकरी ढाकरी मनखे काम बुता नहीं कर सकों ढंग से, त ते मोला हाथ ला बटातेस, त मैं अच्छा जल्दी से फ्री होके कुछु काम ला करते हूँ। आ, एक झन महारानी कहाँ गे हवय? दिन भर स्नो पाउडर ला चुपरे बैठे रहिथे तेन हा। स्नो पाउडर, तैं खाली ओकरे पीछू पड़ रथस वो। हर हमेशा जब देखो तब बिचारी के तारीफ करना चाहिए, तेला बुराई करत रहस। मैं नहीं परे रहंव, तैं मोर पीछू परे रहिथे, समझ गे? ले, ले भई गे, ज्यादा चरा चरा नहीं चलाय, महतारी हा तोर। हाँ रे, ई दिन देखे बर पड़े रहिस मोला। का करंव भगवान, आय सियानी मोर शरीर आगे। आय, अब रांध पसा के बताओ, सियानहा आदमी, मैं खेत आवत हंव, खेत के मुही पार के देखत हंव धान, धान ह तो बड़ा सुग्घर हे भगवान। आय, एक झिन टूरा कुछु जोंगथंव त खेतो खार तक के नइ आवय। आय, नान पान के बिंदाई के टूरा, पर आज सुतत पा जाहूं ना, त आज तो मोर गुस्सा नइ थम लाएगा, देबे करिहंव दू चार रापट। हाँ, चल भगवान, नहा लव मैं थोड़ा, चलिहंव घर कति। ए, ढोल, ढोल। चुप तो, कोन हे यार? ए, अरे, ए, बाबू। ओए। ए, काय गा? खड़ा रे बेटा, खाना वाना? हाँ, खाना तो पेट भर खाओं, लेकिन गा, सुन ना गा। हाँ। आमा के चटनी ल थोड़ा कम कर दे रेस गा। तुमका थोड़को कुछु लगथे रे, ए उमर म मैं मांजना धोना करत हंव, आय भैंस भैंसा ल खाए पिए ल देत हंव, झाड़ू पोछा करत हंव, अउ तैं अटिया खा के उल्टा कहत हस कि थोड़ा नमक कम। नहीं, शक्ति चलत हे तो करना चाहिए। ऐसे? तो अब जल्दी से वो काम बुता नहीं करबे ना, हाँ। अपंग हो जाथे हाथ पैर, जल्दी से लुढ़क जाबे ना गा। हाँ। तो बल शरीर ला, हाँ। भगवान ऊपर वाले हे ना, हाँ, हाँ। चलाना चाहिए गा। नहीं, ठीक है ना? अब हमर बात ना छोड़ ना गा, हाँ। हम तो नवयुवक हन, कहीं जा सकथन, आ सकथन, हिम्मत हे त कहा। हाँ। अगर थक जाबे तो बेटा जिंदाबाद हे बाबू। हाँ, तो सुन ना बेटा, हाँ। अब तक जवान हस, हाँ। हट्टा कट्टा कहीं आथस जाथस, हाँ। यहाँ तक तो सब बात बढ़िया हे भाई। हाँ। अउ मैं ना ज्यादा दिन अबे तुहन ना झेल के नहीं सह सकंव बेटा, तोर मैं नान पान में बिहाव कर दिए हंव। का? नान पान के पर्रा पर्री वाला मैं तोर बिहाव कर डारे हंव। बोलत महूं जानत हंव, मोर बिहाव के तेला। जानत हस ना? हाँ। अब अतका दिन होगे, 4-5 साल घुमा डारे, हाँ। अब मैं बिल्कुल तुहर बोझ का तो नहीं सह सकंव। अब मोर आराम करे के दिन हे, मैं एदे समधिन के फोन करत हंव, अउ तैं जाके भैया अपन संगवारी के ले ला, अउ वह महूं के एक मुठा रांध के देहय, अउ तोरो दिमाग ह ठीक रही वाही तव। सुन ना बाबू। हाँ बेटा। 1-2 साल रुक जा ना। काहे? वो का हे, वो कलेक्टर के परीक्षा के तैयारी करत रहे हंव। जानत हंव बेटा, रहे दे, तोर चपरासी बने के औकात नहीं हे, कलेक्टर तो बहुत दूर के बात हे। नहीं, कोशिश करत रहे हंव, नहीं, नहीं। सुन ना, अब जेन कोशिश करबे, हाँ। वो बहू का आए दे, तहाँ तैं कोशिश का करबे। अच्छा। ये दे मैं तोर सास का फोन करत हंव, है ना? ए, बाबू, हाँ। मत लगाना गा, फोन गा, अभी गा। काहे? 1-2 साल अउ जान दे ना। सुन ना ढोल ढोल, हाँ? अब मैं बहुत से अगर न बेटा, तैं ए दर अब संगवारी के नहीं लाए अपन, हाँ, हाँ। त मैं फेर कोनो लंग फंसिया जाहूँ, नहीं तो खेत खार के मैं जहर महुना ला खा के मैं सूत जाहूँ रे। लगा दे, फोन लगा दे। लगात हूँ। ले, ले, ले। हेलो। हेलो। समधिन, जय सीताराम। जय जय सियाराम। सुना ना। हाँ, बतावा। अब ए दे बाबू ला भेजत हँव, अतका दिन तो हो गे। हाँ, हाँ। अब थोड़ा बेटी ला भेजे के तुँहर तैयारी का कर देता हो। अरे, तो मोर लिए बहुत खुशी के बात हे समधी जी। हाँ। बने करे हो, मोला फोन लगा दे, मैं अभी तुरते ओकर तैयारी कर देत हँव। वैसे भी महू ला बड़ चिंता लगत रहिस हे, कब आही लेगइया करके। नहीं लगथे, बाढ़े बाढ़े बेटी सब रथे ना, त लगथे भाई चिंता ह। हाँ। त लेवा एदे तैयारी करा, एदे मैं अपन बाबू ला भेजत हँव कले बिहनिया। हाँ। हाँ, ठीक हे। ठीक हे, ठीक हे। रखत हँव, जय सीताराम। जय जय श्री राम। बाबू, हमर सास ला मोर बाई के एक ठो वीडियो भेजे ल बोल। अच्छा, बहू के? बहू के बोल, बोल, हाँ, बोल। सुना ना समधी, काटे थोरे हा। नहीं, नहीं, लाइनेच में हँव। वो थोड़ा हमर इहाँ बाबू ह कहत हे। हाँ। वो तुँहर इहाँ वो बहू ह टिकटॉक वगैरह बनात रथे ना। हाँ, हाँ। तेने वीडियो ल थोड़ा ओकरे मोबाइल में भेज देता जी। हाँ, लेवा ना, भेज दे, हाँ। हाँ, हाँ, चला लेवा, भेज देवा। हाँ। तुरंत भेजे ल का, तुरंत, तुरंत। हाँ, ये तुरंते डाल देवा। हाँ, हाँ, ठीक हे। हाँ, ठीक हे, हाँ। वो दे, डालत हे तोरे मोबाइल में, देख लेबे। इमे देख लूँ? हाँ, अब कले बिहन्ना कुन जाना हे। हाँ, हाँ, चल, चल घर डाहन चल। चल, चल, चल। हाँ, चल। अरे, बाबू, ओए। ए भेज दिस बाबू, फोटो लगा तोर बहू के। कैसे? भारी भक्तिन हे रे, है ना? हौवा। पूजा पाठ वाला लगथे बेटा। माँ कसम, माँ कसम, इतना पसंद हे इसने, हाँ। चाहे धरती इति क्या उति हो जाए। हाँ बेटा। छोड़ो भर नहीं बाबू। नहीं, नहीं, नहीं छोड़ना। घर तरफ तैयारी करने में थोड़ा गौर से केयर करके देखा था। लेता देखा था। हाँ। दादा रे माँ कसम। हाय, डोकरा सुनही त कतका खुश हो जाही, कमा धमा ल गे हे मैं। जात हँव किरण ला कहिहँव जल्दी तैयारी करके रखे रही, काली जुआरात हे ओखर लेगइया हे। खुशखबरी बताहूँ। किरण, काय करत हस बेटी? ए, हाथ गोड़ धोत रहे अम्मा। हाथ गोड़ धोत रहे। बने धो ले अउ चुक चुक ले। काबर दाई? अउ सब्बो कपड़ा ल धो धा के बने जतन सकेल के रख डर, बैग उग ला पैक करके। शादी वादी में जाथन का दाई? शादी में नहीं बेटी, शादी में नहीं जाना, ककरो छट्ठी म ना, ककरो मरनी में नहीं जाना। ये तोर घर लेवइया आथे, मोर दमांद बाबू हा, काली जुआर। ए, का किथस दाई, ये 10 साल के बाद आवत हे लेगे बर? अई त 1 साल के बाद आए कि 10 साल के बाद आए दाई? अब ओखरो काम बूता लगे रहिस बिचारा के, जब तक नौकरी चाकरी पोस्ट नहीं मिली तब तक नहीं लेगव कहिके। हाँ। अब नौकरी लगे बेटी, अब लेगे ला आत तोला रानी, त तैयार हो जा, तोर बैग उग ला पैक कर ले। का करंव, कइसे करंव, मोर महतारी ल कइसे समझांव, मैं दूसरा ल प्यार करथंव। त एती सुन ना दाई। का सोचत हस? मैं दुकान डहर ले आ जाथंव, स्नो पाउडर लेके। Snow powder? वाह, सफर रखाए हे। नवा नवा लगाहूँ, त फिर जाहूँ। अच्छा। अइसन चुक चुक ला दिखही मोर मुँह हा। अई, कतका दूर के सोचत रहेस मोर बेटी, मैं नहीं जानत रहेंव, ते नवा नवा लेके जाबे, अउ अत्ती दिन ले पुरही हो हा। त? ले त ठीक हे, ते जल्दी आबे, आई। हाँ। मैं बाकी मैं जात हँव दाई। हाँ। हाँ। अरे, मोर रूप सुंदरी बेटी रे, जल्दी एला विदा कर भाई। हेलो। हेलो। ते कहाँ हस? का बात हे, बता ना। थोकन जल्दी आ तो, मोला मिलना हे भाई। अरे मिलना हे तो जल्दी का, ये का बात? आना हे कि नहीं तेला बता, मैं बगीचा हूँ, जल्दी आ। आत हँव गा, आत हँव। तो जल्दी आ, मैं रखत हँव। रख मत ना पगली। तो ते आ ना, त मैं तोला बताहूँ, एती बर आबे त। ऐसे का? हाँ, ले जल्दी आ, रखत हँव। ले आत हँव, आत हँव, जल्दी आ। का हो गे? जल्दी, जल्दी, जल्दी। कड़ी मार देता है। कैसे? कैसे करत हवस? हाँ, जल्दी तो आए हँव पगली। एती सुन, मैं का कहत हँव तेला। हाँ, बता। मोर बिहाई हे ना, हाँ। लेवाए बर अवइया हे, 10 साल के बाद आत हे आज लेगे बर। आज सुरता आत हे ओला। त अब मैं नहीं जानव, मैं अब तैं कैसे करबे तेला बता, मैं नहीं रह सकंव तोर बिना, मोर लेगबे भगा के नहीं तेला बता, मैं बहुत बड़ी मुसीबत में फंसे हँव। जैसे चला तो वैसे चले दे, भगा के लेगे चल वाला। एक बेर कि नहीं तेला बता। अरे यार, तैं तो गुस्सा हो जाथस नान नान बात में। नान नान वाला बात नहीं हे, समझ गे? वो आही अउ लेग जाही त तैं देखत रहिबे। अरे, ऐसे कैसे लेग जाही? कैसे नहीं लेग जाही? बहाना नहीं कर सकबे? ओ बहाना वहाना ओतका टाइम नहीं चला, समझ गे? दाई ददा मन रही ओकर सामने में कैसे बहाना मार हमें? तो घूमे निकल जाबे। घूमे निकल जाओ, अभी लेगबे कि नहीं तेला बता। दुनिया भर के नहीं सुना मैं। ले चल, अगर ले। तैं नहीं लेग जाबे ना, तो मैं फांसी लगा के मर जाहूँ। काबर तैं अइसना गोठियाथस तैं मोर हाथ ले? तोर हाथ ले तब कहत हँव त काहे नहीं कहत हस? चल, मैं नहीं जानँव, मोला लेग जा। ले ना, दू चार दिन रुकबे, तैं कम से कम पैसा वैसा के व्यवस्था कर दे। लेगबे कि नहीं, तेला बता, अइसन मैं जात हँव मरे बर। अरे काहे इसमें हमारे बर चालू है? त लेग तो मोला। ले चल, मैं लेगा फोटो, ठीक? आप खुश? हाँ। पगली मारी हमारे साथ। मैं का करके का कर डरेंव दाई, मोर टूरी ह नहीं दिखत। हे काका, तुमन मोर बेटी किरण ला देखे हव का गा? हम ना दू तीन दिन के पहिली देखे रहेन। हे भगवान। अउ अभी तो आज नहीं देखे हन। मैं कहाँ हे तेला? काय हो? नहीं, कुछु नहीं होय काका, कुछु बात नहीं है। हाँ, ले, ले। भैया, भैया, तैं मोर बेटी किरण ला देखेस का? नहीं देखेस। हे भगवान, मोर बेटी कहाँ गे? कहाँ जाँव दाई? बाबू, बाबू, ए बाबू। का हो गयो? मैं एकदम थक गे हँव, बड़ परेशान हँव। मोर बेटी ला देखे हस, किरण ला तैं हा? नहीं तो देखे हँव वो। का नहीं देखे हस? नहीं देखे हँव। हे भगवान, कहाँ चल दिस मोर लइका, बिन बताए चेताए। अब के नहीं हे वो? अरे, स्नो पाउडर लेके आत हँव कहिस हे गा, नहीं पता। मैं बिहनिया के खोज खोज के परेशान हो गेंव, पूरा पारा बस्ती ल खोज डलेंव। हाँ। काली ओखर बिदा करना हे, नहीं पता बिन बताए टूरी कहाँ चल दे। हाँ। अब्बड़ परेशान हँव, हे भगवान, मोर लइका। नहीं तो देखे हँव वो। हाँ, खोजो दाई। ए, आगे दाई। आगे बेटी। मिलिस दीदी? नहीं मिलिस बेटी तो फिर। दीदी नहीं पाए? नहीं पाएँव रानी मैं। कहाँ ले गए वो? नहीं जानँव बेटी, मैं बड़ दुख में जियत हँव। मरे में मौत नहीं आही बेटी, खाए पिए हर चीज ह छूट गे हे। मोर लइका कहाँ गे, फोन तक ला बंद करे हे। नहीं लगा दाई फोन? कुछु नहीं पता चलत हे। मिनी, मैं बहुत परेशान हँव। पारा मन पूछते नहीं दाई कोनो सब जगह पूछ डरेंव, कका ला पूछ डरेंव, भैया ला पूछ डरेंव, बाबा ला पूछ डरेंव, दीदी ला पूछ डरेंव, सब ला पूछ डरेंव। छोटे छोटे लइका मन ला पूछते नहीं दाई, उनकर मन। ओ मन का जानही बेटी, ओ नानचन लइका मन के संग खेले ल कब के किरण छोड़े। हाँ, वो कोनो कति गइस होही, तेला देखिस होही त बताही नहीं। नहीं जानँव बेटी, भगवान काय मोर किस्मत करा म लिखे। ले भाई गे, ले भाई गे, चुप हो। का करूं दाई, कुछु समझ नहीं आथे भगवान। सगा मन एती अवइया हे, कइसे करँव? टूरी ह कहाँ गे न कहाँ, पतेच नहीं चलत हे एखर तो। मोबाइलो ला बंद करके रखे हे। अउ आज ही काला करहूँ, कइसे करहूँ, अइसे लगत हे मोला, समझ नहीं आथे। हाँ, मिली ला भेज देथँव। मिली, ए बेटी। हाँ माँ। आ बैठ। काय? मैं कल से बहुत चिंतित हँव बेटी। काहे अम्मा? मैं एक ठो समस्या में फंस गे हँव, जानत हस ना? किरण ह कहाँ चल दे नहीं पता, अउ तोर जीजा ह रात ही लेगे बर। आवत हस? हाँ, त तैं ह ना मुड़ी कान ला बने ढाँक तोप के बैठबे, अउ मैं ह किरण ए कहिके तोला भेज दे हँव बेटी। ठीक हे, तैं जाबे ओखर में? नहीं दाई, मैं उसना कैसे जाहूँ? तहाँ डायरेक्ट बता के भेजबे तब तो जाहूँ, असन जानही तो थोड़ी लगही दाई मोला। डायरेक्ट कहा त बेटी, ओतका बेर इज्जत के सवाल रही रानी, तहन ओखर बात बना लेबोन। हाँ दाई, मैं चल दूँ, अउ जानही तो थोड़ी राखी मोला। तहूँ सही कहत हस बेटी, कैसे करन? फोन ओन लगा लेतेन किरण ला ना। लगा के देखना दाई मोबाइल में तो। अरे फोन ला तको तो बंद करके रखे, वो कते डहर ले मैं फोन लगाओं ओला। लगा ना, खुल गइस दाई, बिकट टाइम तो हो गया अभी। कैसे करा फोन ला लगाए बर? ना माँ। अरे लगा, हाँ, ए, रुक रहा, ए। पाँव परत हँव सासू माँ। खुश रह बेटा। पाँव परत हँव भाटो। हाँ, खुशी रहो, सब बढ़िया बढ़िया ना? हाँ। ए ले झोला ला घर डहन, ए, रख दे। ले बैठ, बैठ बेटा, बैठ। कैसे एकदम तू भरी असन मुँह तान दिखथे सासू माँ? नहीं, वो थोड़ा ना सर्दी खांसी रही बेटा, तेखरे सेती। सर्दी खांसी, हाँ, मौसम ला देख के सर्दी खांसी। अउ सब बढ़िया बढ़िया ना? सबे तो बढ़िया हे, फोन में बताओ दादा। बने छव, बने छव। हाँ, हाँ। कैसे करो? ए, महूँ आए हँव बस में। हाँ। अउ बस स्टैंड ले पैदल आत हँव। हाँ। अब जानकारी तो हो ही गए हे। त बेटा, हाँ। कालेच मोर समधी जी कना बात हो रहिस हे। हाँ। त बोलिस हे कि भेजत हँव बेटा ला कहिके लाए बर बहू ला। उही भेजिस हे बाबू। है ना? हाँ। त तिही थोकन हफ्ता भर अउ नहीं संभाल लेते बेटा। अरे नहीं, नहीं, खेती बाड़ी के दिन बादर आगे भाई, मोला जाबे अउ तुरंत चाय पानी भले पी लेबे, अउ ते तत्काल ते बहू ल धर के आ गिस, त मैं ह गौना लेवाए बर ए दे आहूँ। ओला ले ला कथे। हाँ। भगवान, चाह पानी के कथे, मैं तो जहर मउरन खा के सूत जातेंव तइसे लगत हे। कुछु केहो का सासू माँ? नहीं बेटा, वो ना, हाँ। खुशी के आंसू हर ना आँखी में आवत हे। खुशी के आंसू हे। हाँ, बेटी ला विदा करूँ कहिके। हाँ। बताओ। ए, एक ठन बात बोलों बेटा। एक ठन नहीं, अभी बहुत अकन बात बोल दो ना। अरे, हमर घर के बिली ल देखेस नहीं? हाँ। वाह, बड़ सुंदर। किरण हा ओकर गोड़ के धोवन में नहीं है। हाँ। त कैसे करूँ? किरण ह तो दक्का मेकअप ला पोतथे त सुंदर दिखथे। हमर मिली ह तो ऊपर वाले के देन म आए, चक चक ले एकदम गोरी चिट्टी, मस्त लिपस्टिक लगा कर ओकर होठ ह। त ते ह नी, हाँ। मोर बात ला मान लेते बेटा, मोर दुलरू, मोर सोना, किरण के बदला ते हा मिली ला ले जाते। देखा कतिक पन हे ते। मिली। हाँ माँ। आ बेटी बैठ तो। ए दे, बैठ, बैठ, बैठ। कुर्सी लगा ले थोड़ा बरोबर। ए दे, ए हा मिली है, ये धर के ले जा। का बाई बना के? हाय, ता गा। उल्टा सीधा बात मत करो भाई। अरे दादा, मोर बाई नहीं पहचानो, फोटो भेजे रहे हो नहीं। कितना स्मार्ट, सुंदर दिखत हे। अउ यह खड़खड़ ले बिलाई दिखत हे। वो एकदम पंडरी गोरी नारी हे। बेटा, वो हा फिल्टर के फोटो ला दे हे तोला, समझे? अई रूप सुंदरी हे कहिके ते हा बिहा हस अउ लेके जाहूं कहत हस अभी। अउ एकर चाल चरित्र कतना बढ़िया हमर मिली के, अउ हमर ओकर ठीक नहीं, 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 वो चल जाही, बाकी मैं निपट लूँ ना, लेकिन ये बिलई हे तेला वहाँ धर के लेके पीछे तो था। नहीं, नहीं, मोला किरण नहीं चाही भाई, सात फेर घूमे हो। कैसे करूँ भगवान, ये मानबेच नहीं करत हे, फंस तो गया फांदा में। कैसे करूँ? हाँ, सुन ना, हाँ। ये किरण ह नहीं, हाँ। एक गोड़ ले खोरी हवे। नहीं चलही। उहे टूरी किरण नहीं चाही मोला। वो गोड़ टूट गई कि खोरी कहात हस ना, चला लूँ, मैं चला लूँ। अरे, दमांद बाबू, ओ ह ढेरी हवे। नहीं, वो चलही। एक आँखी आरुग दिखत होही ना, एक आँखी पोचवा पर गे हे, त एक आँखी आरुग दिखत होही ना। अरे, वो भैरी हवय, नहीं सुनय, कान ह कन पोचवा हे ओकर। चलही। हे भगवान, मैं तोला कैसे बताओं दमांद बाबू, मैं नहीं, ये धरती फाट जाती ते मैं एकर अंदर नींग जाते, तैसे लागत हे मोला। ते मोर हिरदय ल काबर नहीं समझत हस? अरे बात का है? फरियाद बताओ, फरी फरी बताओ। अब कैसे करो भगवान, मैं एकदम फंस गए हों। तो एकर बाबू रहती त संभाल लेती। हाँ। अकेला डोकरी ढाकरी आदमी मैं कते डाहर ले संभालो। बेटा, वो हा भाग गे। भाग गे? हाँ। चलही। अब वो चलही। अरे भागे मतलब डौका बना के रहे, दूसरा डौका भाग गे वो। चलही। चला लूँ। अब वो चला लेबे ते। अरे दादा, दूसरा डौका सन भागे हे, है नी? तब होल चलही, ते महतारी अस ओकर, है ना? हाँ। ते ओला प्यार दुलार से बुला के मोर सन भेज ओला। देख दाई, हाँ। ते सब बात ले ना, सब ये तोर हाथ के खेले हे। ते ना ओला टरकाना चाहत हस, अउ एला लेग जा, लेग जा की कहत हस। नहीं, ते महतारी होतस, प्रेम से ओला बुला ले, मैं ले जाए बर तैयार हूँ। अरे भगवान, वो फोन ला उठातीस ता तो, ये फोन ला चालू करतीस ता तो, कभू उठाथे फोन ला, कभू बातें नहीं करे, कभू बंद कर देथे। ते ह नी मोर बेटा, मोर दुलरू, मोर रूप सुंदरा, मोर चक ले नाक कटा तेला रख दे बेटा, मोर नाक कटाड़ी हे तेला रे कटा दे। ए, ए, ए। ले जा दादू। कैसे बात करते? नहीं, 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 देख मोर दिमाग खराब हो जाही ना, दू तीन घांव हो गए, एला ले जा, ले जा की कहा, ये रिजेक्टेड हो गए। नहीं, मोला किरण नहीं चाहिए, कुछ भी हो जाए। ते कसम खा। हाँ, मैं ओला उहीच ला लेगबे। उहीच ला लेगहूँ तोर। मिली जात बेटी, मोबाइल ला धर के लाबे, चार्जिंग में रखे हूँ जात। तोर बाबू को उहीच ला लेगहूँ, मोर किरण, मैं फोटो देखेंव ना, हाँ। मोर मन ह पिघल गे माँ कसम। ओला लेगे बिना नहीं छोड़ों मैं, मैं लेगहूँ, कैसे भी हालत में रही ना, मैं सब चीज ला चला लूँ, है ना? ला ना वो जल्दी, का का बोलत मोर समझ नहीं आत हे। हाँ। लगत हे माँ। हाँ बेटी, घंटी जात रानी। हेलो। ए, ए, सुन ना सासू माँ। हाँ। ए, फोन ला स्पीकर में करना। स्पीकर में? हाँ, स्पीकर में करना। ले, दुनों झन सुन लेते हैं ना, हाँ। बाकी कोनो सुन डरी बेइज्जती होती। हाँ। बेटा, कहाँ गए दादी? हाँ। हेलो किरण। हेलो, हाँ अम्मा। हाँ बेटी, तोर फोन ह कैसे बंद रहिस लाडो? स्विच ऑफ हो गिस अम्मा, चार्जिंग नहीं रहिस हवय। सुन ना किरण। काय? ते कहाँ हस बेटी, ते घर आ जा रानी तत्काल रे। तै तो मोर स्थिति ल जानत हस अम्मा, मैं ह नहीं आंव, मैं आगे हंव करती रह। काकर मेर गेस बेटी, ते मोला एको घांव नहीं बतायस रानी। ओ हमर गाँव वाला टूरा। तैं नहीं जानत रहे, जेकर लंग मैं मिले बर जावंव, मतलब अइसे तरिया उरिया डहर जावंव, त तैं खिसियावस, मत जा अइसे कहिके। वो ओकरे मुसवा मुंह के टूरा बेटी, तोर पूरा जिंदगी ल बर्बाद कर दिही रानी, तैं का खुश रहबे रे, न कौड़ी के न काम के, तेकर सन ले तैं धर लेस बेटी। चलही, चलही। रहन दमांद बाबू, तब अतका सुंदर दमांद बाबू, चुक चुक ले गोरा नारा, नौकरी चाकरी मिलने वाला हे कहत रहे, मिल भी गे ना गा। ता तैं एकर सन खुश रहते बेटी, तैं आ जा रे। नहीं आंव मैं अम्मा, नहीं आंव, बस। नहीं जांव कहत हे दाई। नहीं, नहीं, कइसनो करके बुला भाई। तोर पति आय बेटी, एक घांव गोठिया लेते कहत रहेंव रानी, बड़ा उत्सुक हवे लइका। का? मोर पति? हाँ, ले गोठिया ले बेटी, एक घांव तुम्हर खाली आवाज ला सुनही, कम से कम आज ही बुला ले। Hello. Hello. Hello, I love you किरण। रोगहा भड़वा नहीं तो, तोला मोर नाम ले से पहिली, तैं I love you कहे से पहिली तैं 10 बार काहे नहीं सोचे हस? चलही, मैं चला लूँ। ओ नहीं चले, मैं दूसर लंग आगे, मैं तोर लंग जाबेच नहीं करंव, मर जांव जहर खा के, लेकिन तोर लंग जांव नहीं। ए, समझा, समझा, समझा ना, जहर खा के मर जाहूँ, लेकिन तोर सन नहीं जांव कहिके कहा, समझा तो, तोर टूरी हे, समझा। किरण। हाँ, अम्मा। तैं अइसन झन करबे बेटी, तैं जइसे गे हस ना वइसने आ जा रानी, तोला मोर कसम, मैं तोर खाली एक घांव मुंह ला देखहूं, तैं हा ओकर बाद में तैं चल देबे, मोला कोई तकलीफ नहीं होही। तैं कसम उसम देत हस ना अम्मा, त मैं आत हंव, अउ मैं अपन शकल भला देखात हंव, तुरंत फेर चल देहूं। हाँ, हाँ, चल देबे बेटी, चल ही, अभी फिलहाल बुला। आ जा बेटी, आ जा रे। हाँ, आत हंव, आत हंव। आ जा। ये भाई। आवत होही हे। मोर किरण आवत हे। हाँ, ये देख। बैठ बेटी, खुश रह। का हो गे? नहीं। कइसे खो गे? वो जमासी आत रहिस हे। हाँ, अच्छा। ए, ई हरे किरण। आ? ई हरे। हाँ, ले फिर जल्दी से तैयारी वारी कर ले। जाना हे ना, वो मोटर गाड़ी के टाइम बेटाइम हो जाथे, हाँ, हाँ। त बिदा ला थोड़ा जल्दी से बिदाई ला कर देते हो। हाँ, हाँ, ठीक हे, हाँ, बिदाई के तैयारी कर ले। तोर किरण? का मोर अम्मा, तैं कहे हस कि मैं तोर शकल भला देखत हंव, त चल देबे कहिके, मैं जात हंव। कहाँ जाबे बेटी, तैं कइसे जाबे? मैं ओकरे लंग, हाँ, अम्मा, मैं नहीं जाएं कर दी। अरे, ओखर लंग बाद में बात कर लेबे बेटी, मैं तोर करा बाद में बात कर लेहूं। तोला बोले रहेंव रोगहा नहीं तो कि तैं मोर पाछू मत पड़, अइसे तोला बार-बार समझाय हंव, फोन में नहीं समझ आइस तोला। किरण छोड़, कइसे करथस, पति हे तोर हा? का पति हवय? मैं हमर पति साथी हंव। चलही। कतना भोला भाला मैं दमांद पाए हंव दाई। दिमाग खराब करके रख दे। चलही, चलही, चलही कर। तोला मैं कइसे समझावंव कि मैं दूसर से प्यार करथंव? चलही। कली मैं भाग गे रहेंव, मैं अभी आके घर बुलाए हंव त अम्मा, तो समझ में नहीं आय। चलही। अब बताओ, मोर दिमाग ना बही पगली हो गे। दे चलही। 3 महीना के पेट में, 3 महीना के। ए बेटी, कइसे कर डरे रानी? ए दमांद। नहीं, नहीं। नहीं, डरक मत ना, तोर पांव परत हंव, तैं एती आ ना गा, एती आ ना, बैठ ना। अब चलही, ए ह चलही, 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 ए ह कसम खा रहे, चलही, तें बुलवास का गा? महूं नहीं जानत रहेंव भगवान, अच्छा फांदा में फंस गेंव। चलही गा, चलही। ले तोर बाबू कन गोठिया। हेलो। हाँ समधिन, बतावा। हाँ, राम राम जी। जय श्री राम। लेवा, तुम्हर बेटा एकदम अच्छा वाला बात करिहंव कहिके लगा रहिस हे। हाँ, हाँ, बढ़िया, बढ़िया पहुंचिस हे। हाँ, एकदम बढ़िया। एदे पूछ ला, चकाचक खा पी के बैठे हवय एकन, ए लो। हाँ, हाँ, देवा। गोठिया ना। हेलो। हेलो बाबू। हाँ बेटा। पाँव परत हंव। खुश रह बेटा, खुश रह। बाबू। ओए। एक ठन बात हे बाबू। एक ठन नहीं बेटा, तीन चार ठन गोठिया ना। एक में एक फ्री हे। ये कैसे फ्री हे बा? सुन ना बाबू। हाँ। मैं तोर कर बतात हंव। हाँ। तो होने वाले बहू हे ना। हाँ, हाँ। अभी गौना ले बर नइ आय। अच्छा, अच्छा। त 3 महीना के अम्मल में हे, त उही ल एक में एक फ्री कहत हंव, त ला लेव गा। अबे, तू लंग ले तुरंत उठ के भाग साले, उसने हल कोन लाही रे, छोड़ के तुरंत भाग बे।